ॿियो भाग आहे हा जी आओ ॾिसी लुत्फ़ पहिरियों न तो मन वदा सोलारी सुलकहारी ख़ुदा बादशाह ख़ुदावंद ख़ालिक सो रज़ाक कनाडो पंहिंजो रखियाई पाण पाक बनाया बहाना सवे सुख समी निदाहिक बेजा कयाई मती पिरन पिरत वारनि घणा मंझ घुमायो सवे ज़ोर सघतियूं सजण खे सहायो हुजे जंग वारे जी अध में तराड़ अची वियो ॾिड़ो जो कॾहिं तंहिं पार वाह इहो ॻाए जेकी परे जो पुजी लॻी धक तंहिंखे जो पुड़स पियो बिजी विढ़ी यकीन वॾिजी उहो आहे कूड़ घणो दो थोरो ॾिठल तो ज़रूर उहा आहे आदत किसालत पिरनि पहिरीं चा कचीरी पटियो पोइ वधन पुठी बद जे तंहिंखे हुजे ई फटियल सेवा ज़काम जे पोइ पटी नाहे कल बदन बुत जंहिं जो सॼो हो मसाब कहिड़ो कनि तबीबा मथे ते इंसाफ़ मुंहिंजा आशिकनि ला धुणाए धका करे ॾाज ॾातार मौले मुकाए पसंद जे पियारा पिरी दिल पदीर हणी थी रतन खे कशों कान कीर कुठई कएस के कुरूब जी कात सां कयाई मतलो बी ज़ात सां साई कना पाण पंहिंजी सोटारी छॾियाई बची बा ॿई सो ॿारी छॾियाई मथे उद आदम सो आशिक थियो कढेलो गुलाबानी सुलाशिक थियो सुतीअ सूं लैला ॾिठी गाब में पियो पी रनोयो भरे आब में सॼो ॾींहुं लैला कंदो सो उते पऊं मचाई पियाउनि गाम ते शाबाश संधिया लात लैला अची तांत थियसि उहा वाई ॾियां रात थियसि छॾीअ लज लिया को मलंगी थियो बदन में बिराजो लॻी मच पियो सदा सदा इश्क बाजा बजा मंझ वजूद दंबूरा सवे पिया सुरूद कना गंज माल तारिक थियो ॾिसण मंझ बेहाल फारिग थियो
सचन आशिकन खे करण घुरिजे लाहे सभु लगावा कयो कैस जी वाह साईं वाह कैस जो हाल जॾो ॾिसी पीरन फ़कीरन जा फीणा करण तबीबन जो इलाज करण वाह साईं वाह ॾिसी हाल हीणू घणो हद सकीम थिया पीर बढ़िया बहु गॾु हकीम मथे हाल मजने इरादा पर सभिनी निरख ओ पंहिंजा हलाया हुनर कनियो हुब बनाया जोड़ी मंझ जलाब बदा कन पलीता लिखे सा हिसाब कंबन कात लाया कदन सेर था पढ़ियो हम दु चोक चोकरन पया पीर था कॾो खैर सदको वगावेस सभु कना मरज़ मौला ॾींदो से तरब बेशक सदाए बेसिरड़ी कया गॾु हज़ार मथां हुअसि ओ जिनड़ी पिरन जी पचाड़ बधा तन धागा वियो चट वठी सघन खां बरा जो किथां फट चिटी कपीश जंहिंखे कयो पुण लंघो झुंडनि खां के फीणनि सतो कीअं सिगो हीअं मंझ जंहिंखे पयो तक गरी ॾंभण बा हजो ॾंभण बा हजो ते गुजारो करी वाह साईं वाह साईं वाह विया वेज वरची पकियूं सभु खणी संधी मर ज़ुमो अलिम बुझी रब धणी मादर जो अहवाल पुछण कयसि खां वाह तॾां मां ओ मोटी भर में पुछियोसि वीचारी वॾोड़ी जली जी पयोसि त अय पुट पियारा तो कोड़ी लॻी अची लर ओ सगती अहिड़ी लॻी त अय पुट पियारा तो कहिड़ी लॻी अची लर सखती तो अहिड़ी लॻी नथो गाज पाणी पीअण तो बणी नथो सुख ओ घड़ी सुम्हण तो वणी अंदर जो तदो को सिगो मुंहुं सला मुंहं में मोए बजानी वॻो वर मबाए बेशक अॻियां पुट मदर खे ॾिनो ही जवाब थियो मन ओ मुंहिंजो कुसे जे कबाब सुते नांग सखती हाणे चक वियो जुसे मन जिते जो वधे धक पयो ॾिठो दर्द दिल जो नगे पुण तबीब हुआसो रमुई जे लिखिया मंझ नसीब वाह साईं वाह न क्यों फैज़ फीणन फ़कीरन
संदी पणा दाग ओ दिल ते वर पियो वधी अम्मा खां बि अहिड़ो ॾिठम हिन मिसाल तंहिंखां पोइ ए दिलड़ी वसां वियो मोहाल वाह साईं वाह वाह साईं वाह मिसल सभु उतारनि जो सोंबो ही जान कमरुआ लाल घट सां निशान मिठीअ मां मूरत संसारियो सड़ा वया सुख सरायूं रतो ॾींहुं रड़ाए संदीअ सूं हलैला हीअं मंझि रही सजण ॾे ॾेखारे कपी विया कोई किथां खाज पाणी पीअण मूं वणी उभो का नकारी सजण मूं हणी वाह थिए शाद खुशहाल बुलबुल तॾहिं खिलियो सो गुलाबी ॾिसी गुल जॾहिं मुसाफ़िर जो अचणु मके में लैला जा पार ॾियणु करे सघे वाह कना मिस्र माण्हू इलाही अची थियो हिकु ओ पैदा गदाई अची ॾिसी हाल हिन जा पर दर दगीर पियो तर तंहिंखे मथे मर जगीर ॾिनाई पार पाणे यूं बि सभु पका सरोका न कचाई कयाई नकाई वाह साईं वाह मिस्र जे शहर में आहे हिकु नार नियाणी कमर जी वॾी नामदार नसल में मोचारी बलारी बली सभुनिया दुआरी सुआरी भली चवन दाम लैला तंहिंखे अॼु मुकाम मिसल सभु ज़ुलेखा सदा ते यंदाम वाह साईं वाह कना सिर वसोइणू जो पुण आहिनि संदसि करण गा नवे तर किसो पुण संदसि घणो पेर हथड़ा बेनाज़िक तंहिं बदम तां मूंखे पर न अहिड़ा बि कंहिं अखियूं मिसल आहूं कॾियूं कारियूं नज़र साण ओ मर्दन करे फाड़ियूं परूं ते बवारा कढसि को सहाल बणियो से ओ बीनी चतू जे मिसाल संदिस मुंह सूरत मिसल चंड जी हणियो पाण बद जे मिसल मंद जी
वकाणो तह जूं कयो कलकते ॾिसियो जोत जलवो मोया मुल्क ते वर्ग विज खातो हुसन वारी घणो पिरन का जोरन करारी घणो विर टिले टोर टम टम मिसल ढील जे भरी जी ओ जा बग चोरी चे लजे कना हंज वे तर गुजी ते कणी पिया वार कारा कमर गालुड़ी घणो सुर्ग सोयणा मिठा लब संदिस भई गुल गाड़ा मोदी जी रतस वाह करे गुफ्तगोई मिठी जा मोचार बणी वाह ओ सब के ओ तोती तवार चंडन पाई जवड़ा ते जमक्यो बुदो खेवन कर ककर मंज जोगी बुदो तीन तई सज ओनो वानित करी रंग ते हसन सा हजारे हणी डंग ते बेशक उते चाल जोगी रखियो चंदर सा वेड़ी वा रिजो मन मखियो वंत रसाई घणो अनेक पाक परहेज़गार ॾियारा त तंहिंखे पढ़ण जी पचार पढ़िए इल्म सारो मुताले कयाई इहो हो अपर होज़ आला कुल खे कयाई उते जे ख़याली कंदी नाज़ सां बुझिया हिक मरी अञा माज़ गाई अहिड़ो गुल गुलाबी जे कंहिंखे मिले भलो बाग तंहिंखे सुभाला भले कैस जो मोकिलाइण पंहिंजे मां खां बेशक सुणी ख़बर टिप ॾेई उथियो वेर ते शिताबी मदर ॾे भरिया पेर ते अची अर्ज़ मांखे कयाई सवाल रज़ा ॾे न भेटिया पिरन जो विसाल मूंखे मूं पिरन जो पतो वज पियो असल अंग जंहिंसां गज़ल में लिखियो बेशक घड़ीअ दम हाणे हिते न हूंदसि अतम कसम धणी जो वतन उद कंदुसि तॾां मां उमदास ज़ारियूं करे ताए पुट अखियुनि खां थींदे की परे घड़ीअ दम पासे नथी की सहा ॾिसियो मूं तंहिंजो शुकुर थी चवाए वञण जी दवाई मकाहीअर कर अखियुनि मां दमुई जे टिले पेर तबर सदा ॾोर गोरियूं वतन में थी वे हिते तक त तुंहिंजी जा हिते मुल्क ॾे
जिगर मुंहिंजी जल जो जलाए न जॾ मरियूं माया रुलाए न जॾ जे माधर न घुरिजे मूंखे मिलक मिसाल सदोला लैला करियां विसाल तोणे सून ज़ेवर तोणे माल रुपए के सर कि कूड़े मूंखे न खपे वाह साईं वाह साईं खटन खुटन खे पुटन ते बेफेरी पुॼा मता यार ओ दिलदार गोरी वञा हाणे हिन शहर में विया बे लॻी दियोला ए मुंहिंजे क़यामत जो ॾींहुं वाह साईं वाह वेंदसि हाणे ओ ॾींहुं जिते ईद आ वञे मुल्क मिस्र ॾे ॾिसां बेस्त जाए इहे वीडियो ते